कारण करे हमें गोंद धोवण जाणो, ये कारण हमें पहले में थोड़ा जो टाइम है, ये कारण बात हुणावण की टाइम ही मिले कोनी। तो आज बात हुणावां चार सार री। अगे भला मिनख कहे कि मोटे ये बात में सार कोनी ना, बढ़िया बात, वो सार है, वो बात रो कोई सार है। और बात में बात एक एड़ी सही शब्दों में कही जाए और अगले ने हमजण वाला तो ये बात में कोई सीख मिलनी चाहिए। एड़ी बात कवि करने पूरी कोशिश करे। तो सार बाबा सार, पल में लगार, तेल की धड़ी धूप का धार, बातां हता विचार केनर, ऊंघ हाजता केनर जागता, तो बातां रा धीबा यां ज लागता। बातड़ियां बिगतालियां बातां, बड़े बमेक, हाथ पग हरखो धोवे, कान धोवे नरक एक। कव का आखर सब सखर, कछु कहणी का बैण, ओइज काजळ ठीकरी रे, ओइज काजळ नैण। तो भगवान भला दन दे। उज्जैन ने माथे राजा भोज राज करे, खड़ी खावे पड़ी उठावे, और आगड़ा थाट कचेड़ी जम्योड़ी है, और जिके रे मांयने त्राहूं झाला त्राहूं सिसोदिया, त्राहूं झाला त्राहूं सिसोदिया, चौंडावत भड़ चार, दोय सगता दोय राठौड़, सारंग देन पवार, आठ ही मिसलां बिराजड़ थके। और जिते एक हेठ कोई विदेश जावे और ओ सभा हागड़ा थाट जम्योड़ी और हेठ बैत बैत हीदो राजा गोडी जा, राजा ने के खमा नाथा, हूँ तो जावां विदेश और मारे घर री भलामण है और पाछो आते वक्त थारे कोई सौगात रे वास्ते कोई चीज मंगाओ तो हूँ ले आवां। और राजा भोज कह्यो, गोडीना कविराज चारण बैठो तो बाजी, हेठ अपन तो चलाए भी कह्यो कि एड़ी चीज तो एड़ी चीज मंगाओ जको हेठ सो ही भलो लागे और अपनो ही भलो लागे। और जदे वो चारण में तो लिख्यो जाते कि चार सार लेतो आए, हैं, चार सार। बड़ी चीज एड़ी बढ़िया लिख्या, जको हेठ भलो लागे, अपनो ही भलो लागे। और राजा बिहर को जदी कविराजा कहे के थे छूटा न हूँ जको लिखां जको ये हेठ ही याद रहसी, अन अपन यादगिरी रहसी। और ये कविराज लिखे के भाई पाछो आज चार सार लेतो आए। और बणियो तो गयो विदेश। ओ जाते जाते, बातां जाते देर कोनी, टाइम होते देर। और जाणे जके इंसान री उम्र ही आज हपने री गिणाई जे। और ए गयो 2-4 बरस, बीजे तीजे चौथे बरस पाछो घरे आ तो ये ने याद आई। बीजू जो चीज राजा रे मंगायोड़ी अगर चीज नी लिया जिके टाइम तो राजा ही राज तो और बा घाणी में गाते पीलता। जदे हमें वो बाजार में जे आप गयो विदेश, उगे हागे उगे शहर रे बाजार में फिरण लागो और दुकान माथे पूछे कि थाने सार है? तो बण के हर एक दुकान माथे पूछे कि सार म्हारे तो है कोनी। एक ही दुकान माथे एक दिन पूछ्यो, बीजोड़े दिन पूछ्यो, तीजोड़े दिन वो हागे बाजार में फिरे पड़्यो, हमें घरे जाणो, बाजार में चीज मिले कोनी, राजा ने जवाब की दई, ए वो बणिये रे मन रे में ना। जिके शहर में फिरतो उए शहर री राजकुमारी थी, ओ महल उरे बाजार रे मांयने तो ओ देखती पड़ी। और आपरी दासी ने कहे के छोरी, तू जो तो आज विदेशी कपड़ा पहरोड़ा, ए 3-4 दिन अपने बाजार में आगो पागो फिरे पड़्यो, कोई सियाड़ी है की है? और वो दासी गई ओछी है, पूछे, भैया कुण है? तो बणियो उज्जैन नो। म्हारे सार लेण तो ईद पड़ी फिरे तो ईद म्हारे सार लेणा तो सार मिले नी। और दासी ने ठा को दासी पाछे, ओ तो बणियो उज्जैन नो, व्यापारी है, पड़ी फिरे जो सार लेणा जो, अरे राजकुमार के कादे सार बाजार में केत मिलसे। चौथोड़े दिन बड़े पड़े फिरे। और जदे बड़े हुए दासी ने मिली है। और कहे कि यां कर हुए इनके कागज न कलम बना दे, सार हूँ तो ना, कौन वो चीज थारी हूँ। और ये दासी जाए कहे कि तू जो चीज मांगे ना, वो इस बाजार में को मिले नी, और कागज न कलम दे, तो ना हूँ आने दिया। बणी गोडी कागज ये ढलती ढाल तो लादी मिले, कहीं जाके दियो तो खरी, ये चीज मिले ही नी है की। और वो राजकुमारी लिख्यो है, के रैण जागरण मो सार। रात रो आपे जागा पीटो या जागरण भी दियो, ये कोई सार होया करे। बीजू में लिख्यो है, बैरी नो आदर सार। मार मार करतो आया तो उन्हें आदर एक एड़ी चीज है, उरे में सार होया करे। तीजो वो लिख्यो है, खमत सार। कितरो ही आदमी अन्याय करे तो उरे में खमत एक मोटी चीज होया करे। और चौथो लिख्यो है अन्न सार। अन्न में बहुत सार होया करे। के चार लिखे और के हमें तू तो हाथे हारे जाए इतना ये कोई जवाब। पाछो विजय दासी कागज दीनो है और बाणियो तो उसमें वो रवानो और जाए पूगो उज्जैन और हागे सभा जमेड़ी थकी और बाणियो है जो केरे गोडे माथे पग, केरे हाथ माथे पग, जाए राजा रे हाथों हाथ जाए कागज के थां एक चीज मंगाई थी तो और कागज जोए राजा भोज के बाजी हूँ तो हमजाऊँ कोनी, ए थां चीज मंगाई जो हागे आई है, कां कर जो दिखाणी। और ये चारण खोलते कागज और बाच्यो, बाचे रे पहले ये कहे कि भाई महाराज चीज मंगाई जो है तो हागे पण आपे आजमतो करा जदी वे। तो आजमतो तो की लिखेड़ो है? तो पहल में लिखेड़ो है रैण जागरण सार। तो मैं आज रात पड़न दियो, अर ये आजमतो करसां। अब माथे सभा बिखरी, और रात पड़ी, बाजी ओथी बैठा, और रोटी बीजी खाए रहा, जिके टणे के बाजी, मैं आधी रात रो हूँ अपने ये, अब ये लिखेड़ो है कि रैण जागरण सार। तो आधी रात रे महीना हूँ ये शहर में पूरे में बड़े चक्कर लगाई आई है, अपन की सार बने। तो हालो, तो ना थे कोनी, थे बैठा रहो, हूँ एकलो जाई। और राजा फिरतो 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 बाजार रे महीने निकले जको शहर रे महीने और शमशान गोड़ी गयो तो ओछी भी लुगाई पड़े बोले भण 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 भण। ई राजा के आधी रात रे शमशान रे महीने भी लुगाई की करे? ओछ पूछे कि भाई कुण हो? तो भैया मैं एक बार पूछे, दो बार, तीजी बार पूछो जोर में, तो भैया बूझ आन तो की काम है? बीजोड़ के हाथ पूछे तो मारी ओळखाण ले मते। तो लेण ना मकी थे मनख्या देही हो, हूँ ही मनख्या देही हूँ, पण हूँ पूछो थे हो कुण? तो जुको यो जुको यां करे, राजा के भलती तो देगो, राजा थोड़ी ताल भीटो उनका जिते ताड़े देने हंसे आप रे महीना। तो थाने पूछो थे हंसो अंताला अंताला हो कुण ने आधी रात रे शमशान में की करो? तो भैया, हाची पूछे तो तू बीए करे तो कोनी? तो ना बीए कोनी। तो मैं डाकणे हो, मनख रे मड़े रो भक्षण करो, और आज मैं मने हेणो इतला मिली है कि ख्वार ये नगर रो राजा मरसे, और राजा रे मड़े रो भक्षण करसा। भक्षण तो मड़े रो करो, पण राजा रे मड़े रो भक्षण करसा, जदी मानो, जदी मैं ताड़े दे असे ले, मैं थारे की करनो है? तो मारा राजा तो जीवतो बैठो है ना, तो जीवतो बैठो है, राजा रे कोई अगले भव रा करकूत कीड़ा है, जो ख्वार वो देखे डूंगर, वो डूंगर रे मायने एक नाग निकलसे, राजा ने खासे, राजा खत्म होसे और उरे में भक्षण करसा। अरे राजा रे हेक तो कहनो कहाँ कौन सुणे मन अपने की बात, गूंगे मन सपनो भयो समझ समझ पछतात। कहनो कहाँ कौन सुणे मन अपने की बात, गूंगे मन सपनो भयो समझ समझ पछतात। थारी दिराड़ा थारी। अरे राजा भागे पगे, भागे पगे पाछो ओछी गयो और बाड़ जी बैठा था। बाजी, बात तो थे को हाची है, कि एड़ी बात है। की बात करो तो की बात करो, थे है ना हालो, और अब तो हमें हालसो की थे को कूड़ तो करो कोन, तो कूड़ को यां बे लुगाया थे, यां मना बात के राजा, बीजो ईर मैंने की लिखेड़ो है, तो बीजो ईर मैंने लिखेड़ो है कि बैरी ना आदर सार। तो मैं लुगाई मने यां के डूंगर रे मैंने नाग निकले तो नाण खास पण नाग ना आदर की करो, तो नाग रे आदर में की करा? या करो, कपड़े चार मेरे दीवा बिछाओ, नाग ये रस्ते जके आवे थारे में रे तो आगे कपड़े एड़ा दूध रे बटके भरे राखो, स्वागत करो, ए ज बीजो की। जदी वो राजा आपरो बीजोड़ दिन आपरे नाग रो फोटो करे, आगे दीवा करे, हैंग स्वागत हारू हैंग पूरो ठायो। और हमें ऊंग तो केना आवे, फिर भी आधी रात री राजा ने थोड़ी झपकी आई। और जागे तो नाग एक गग इंदर फड़की उड़न तैयार, राजा खबरदार। और राजा जागे जल फड़े, और के बात तो साची है। और हाथा जोड़ी करे के, तो राजा, थारा कर्म तो एड़ा था कि हूँ तो एक फूंक रे मैंने उड़ाऊँ, पण फिर ठीक है, तै मने तो आदर की वे ने, तो हूँ तने जीवतदान दियां, तू राजा है, और तू जाणे थारो कर्म जाणे। और नाग तो खड़के पाछो रवानो होण लागो। ये राजा कहे, भाई मैं अगले भव रे मांयने एड़ा केड़ा करकूत किया था जको मने है ना हूँ राजा बना नाग। तो अगले भव रे मांयने तू एक तो बाणियो, और हूँ थारो तो हाळी, और जिके टाणे तू विदेश जातो, वो टाणे मने कहे कि मैं म्हारे घर री तने भलामण, और तू हूँ पाछो आवते घर री ध्यान राखे। और तू तो विदेश गयो, लारे 5-6 एक महीने तो लुगाई मने कहे के कोई गलत बात कही और मैं ना दीधो, मैं ना अपने एड़ो काम नहीं करणो। और वो लुगाई डीठो भी पाछो आणे बाणिये ने बात भी करसे हाळी, ई कारण ते मने ये लुगाई आणे पाछो तू विदेशों पाछो आयो तो लुगाई कान भरिया के आज अपनो हाळी है, थे गया के 5-6 महीने मने भली बुरी कही, एड़े गलत बात कही। और जद तैं मने मंगाए थारे महल रे मांयने और माथे रे मांयने पांच किली बाई थी जिके म्हारो हाह निकलियो। और म्हारा घर आळा ने ठा ई को पड़ण दी नी, तैं जाय बुरायो, वो मूं नाग बण्यो तो और थारो आज छोड़त कोनी, पण तैं मने इतरो आदर मान कियो, मैं तू जाणे तो कर्म जाणे। नाग तो खड़के डूंगर में बग्यो और हाकड़े जाय बाजी ने बात हुणाई, बाजी बात तो एड़ी है कि क्यों हुओ तो। हमें ये में की लिख्योड़ो तो, हमें ये में लिख्योड़ो, तीजो लिख्योड़ो खमत सार है। आओ, माथे दिन बीते, माथे बेक महीने, महीना बेक आडा पड़्या, राजा तो शिकार गयो है, और शिकार जाए, रात रो मोड़ो हुओ जिते राणी, राजा री बहन, नणद भौजाई बे बैठे थे, और बंतल करते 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 ये नणद कहे के, भाभी, लुगाई रे मर्दाना बेस केड़ा दिया है? कमी है, तो राजा रे घरां में कोई कमी थी कोनी। तो ए माई पड़ा तेवटो न पोतियो न थेवा बांधो केड़ा है? अरे जदे के तेवटो पैरे पोतियो बांधे, नणद भौजाई जो एक ढोली माथे बंतल करते करते ऊंघा जे। और राजा आधी रात रो वो महल रे में गयो, महल दाखिल हुओ, वो देखे तो राणी भेळो आदमी हूतो। और काढी म्यान रे में तलवार। और ये कहे, ना, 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 ना। खमत सार आदमी ने केड़ो अनर्थ होए, खमत होणो चाहिए। यां करे तो तलवार पाछी म्यान रे में घाती, का पग बाज्या का वो जागे, जागे का बहन थी उठे बीजे कमरे में गई। और राणी ने पूछ्यो, कुण तो? तो कोई कोनी, हूँ बाई सा था बे बैठा, मैं हूते थे, बंतल करते करते एक ढोली माथे ऊंघा जे। और राजा के वास्तव में कतई अगर जे मैं खमत नहीं खादी हो तो कितरो अनर्थ हो जात। और ये कारण भले मनखे कहे कि इंसान कितो ही अन्याय हुए तो खमत बहुत मोटी चीज हुआ करे। ये बात तीन सार। चौथो है अन्नसार। अन्नसार के राजा भोज रे छोकरो हुओ, और वो छोकरे रे मांयने, लिलाड़ रे मांयने के एड़े रेखा होते बेदी है, नहीं कहे कि ये कर्म एड़ो है कि ए तो पूरे धरती माथे राज करे एड़ो, पण ये ने एक कष्टा भेल झेलनी पड़से। तो केड़ी तो के 12 बरहां रो हुए जदे बनवास जावे, पाछो 24 बरह रो हुए जदे घरे आवे। 12 बरह ये ने बनवास रहनो पड़से। और बातां तो बीजोड़े है कोई आपरे छोकरे हुणे थे, हमें छोकरो 12 बरसां रो हुओ, और छोकरे ने दीनो बनवास। छोकरे की के बनवास तो मैं राजा रो दीकरो केत फिरे, देख चौराहे तो चौराहे माथे ना प्याऊ खोली, वो प्याऊ रे में जो कोई मनख आवे, वो पानी पावे, खाण पीण नु तो राजा रे घर तो कोई हंती कोनी। वो जो आटो बीजो जो कोई पुगाता, ओछे चौराहे रोई थी, वो रोई ने रे में वो चीज बैठो है। माथा करते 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 20, 22, 23, 24 बरह रो हुओ। हमें ये लास्ट छेलो बरह और वे रात रा आवे चार आदमी और ये कुछ बंतल करे, ज्ञान रे बातां करे, और बाखोटी हुए रवाना हो जाए। करते करते ये कहे कि हमें भाई मौज देहोटे आडा महीना बे रहा है। और थे आ 12 महीना में कुछ रोजाना आपे बंतल करां, थे हो कुण? तो ये कहे एक दिन तो कहे ख्वार बलती दे सब, बीजोड़े दिन है बड़े ये पूछ्यो, तीजोड़े दिन है बड़े पूछ्यो, ये कहे मैं भैया तू हठ झाल मते, तू मने पूछ मते। तो पूछो कि थे मनखे देव, हूँ मनखे देव, बंतल करा मत, पूछो थे हो कुण जात बीजी कहीं बताओ ना। ये कहो मैं तो जम रा दूत हां, मनख रो जीव ले जाओ, जेड़ा उवर कर्म कीड़ा उवे अनुसार उवे ने दंड दियो, अन भला कर्म कीड़ा था उवे ने भला फल मिले, और भूंडा कर्म कीड़ा हुवे तो भूंडा फल मिले। ए मारो काम है। और मनख रो कर्म जेड़ो। और तो कमण मौज कर्म केड़ो है, मैं मारे देहोट पूरो नाल मौज कर्म केड़ो है। जद एक मारे डावे हाथ रो खेल है, मैं तने बतासो। और बीजोड़े दिन आया जद बीजोड़ा तीन तो बड़े ठीक, अन चौथोड़ो एक ओ हैंगो है मोड़ो आदमी। तो तू मोड़ो क्यों? तो भाईड़ा थारा तो करम खोटा है। खोटा क्यूंकर? हूँ राजा रो दीकरो। राजा रो दीकरो तो है, पण तू परणीजी सुहाग रात आले दिन मेले दाखल हुई, उए टाणे करी वे निंदियोड़ को हूँ ही नाग बणे तने खाई अर थारो खत्म हो जा, तू खत्म हो जाई। थारे करम में यो लिख्योड़ो। तो ये कहे हूँ परणी जाई नी तो कहे कईं होई कोनी। अर ये मन रे मांयने प्रतिज्ञा की कि हूँ तो परणी जाई कोनी करे। माथा बेग महीने वो देहोटो पूरो हुओ राजा रे, वो छोकरे रे जो कोई हेतु मित्र था, वो आया, उए कहे हाला करते करते के राजा आप आयो, थोरा मन था का राजा मट के एक ही दीकरो वंश खत्म पोसे, राज उज्जैन जैड़ी गादी, तो 1 लाख बिचा हूँ तो नी घरे हालां नी परणी जाऊं। अब वो राजा आप आयो, पाछो घरे गयो ने हंजियारो राणी पूछ्यो, की हुओ, कौन आयो, क्यूंकर कोनी? तो आयो गुरु की मामो, वो तो हम ही। तो को मामा मोटी खाल, भाणेजा कद सूं भला, क्यूंकर की बाबो होसी। हाँ, तो बाबो उज्जैन री गादी, तो उज्जैन री गादी बाबो होसी। और मां रे मांयने वो मोह है जो कोनी। और आप रथ वो जोतराय भेळे ले, हात आठ एक दासे, रामू जेतू झमकू लवंग ने लाली, केती प्याली पंचकली मुजनायक माली, हात आठ दासे ले भेळी हो जाए। छोकरा कोठी गई है। और जाते ये छोकरे मां ने के मां 1 लाख बिचा हूँ परणी जा कोनी। थोरा करते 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 के दीकरा हैंग हमजायो भाई, गृहस्थी जीवन हैंग मोटो है, हैंग हमजा, ये के हूँ मने की बोले 1 लाख से परणी जाऊँ। जदे बीजी एक बात मांडी हणाई के गृहस्थी कहीं हूँ मोटो हाँ, बाबे कहीं हूँ मोटो हाँ, माथे करते करते हैंग हुई बात हणाई के भाई गृहस्थी कहे तू मोटो क्यूंकर है? बाबे कहे हूँ सिद्ध पुरुष हाँ, मने भगवान मिले, और हूँ एड़ो पुगोड़ो पुरुष हाँ। गृहस्थी कहे कि तू पुगोड़ो पुरुष है तो पण तू एक फर्ज उतार नहीं सके। की? तो तू मां रो फर्ज नहीं उतार सके, कारण कि मां 9 महीना पेट में जन्म दे, 9 महीना पेट में राखे और जन्म दे, और उवे मां तू बुढ़ापे सेवा नहीं कर सके, जद थारी ये भक्ति करते म्हारी भक्ति मोटी। जद अपने वेद में लिख्योड़ो गृहस्थी जीवन हैंगा मोटो जीवन है। और बधतो ही है और धार्मिक भी है। ई कारण गृहस्थी कहे हूँ हैंगमो बधतो हाँ। और ये मां ये छोकरा ने बात हुणाए के गृहस्थी जीवन हैंगमो मोटो जीवन है, जिके में वंश बधे और हैंग बाबा पुगे तो जिके करते तू तो राजा और कंवर बाबो कंवर, तो ना 1 लाख विचार धरती पालटो का हूँ तो परणी जा कोनी। और जदी मां ना आई री के दीकरा तू जे घरे नी हाली, नी परणीजी, तो हूँ ये फलाण फलाण होगन, फलाण देवी देवता रे होगन है, जे हूँ ये कटारी खाए थारे आंखियां आगे नी भी मरां तो हूँ ही राजपूताणी नी हाँ। हमें ये रे जोण विचारणी हुई के भले मनखे कहे कि सुख री ये घड़ी बधती वे। हाँ, हूँ हेणा जी मज मां ना नाप दई, तो मां होगन खादी, मां तो कटार खाई मरसे। और तो ही दुख, और पछे भी दुख है, पण सुख री घड़ी बधती वे, अजा मने घरे ले जासे, ओछी हगाई करसे, पछे परणासे, पछे हूँ मेले न सुहागरात मनाई जिते, सुख री घड़ी जिते तो मैं सुख देखां। अन भगवान मानखो जमार दीनो तो सुख री कहे, घड़ी बधती वे तो, ए तो जदी कहेगा, मैं ये करते करते तराजू रे मांयने तोले जको मां रो पलड़ो भारी लागो जगटणे। यहाँ करके मां हूँ तो को परणां मते, पण तू घणो हठ करे तो हाल घरे हाले। और गाजा बाजा में ले आया घरे। और राजा रे को टाबरां री कमी थी कोनी की हगाई माथे 15-20 दिन लगन जलायो और जान गई, जान गई परणायो, परणाए मेले दाखल हुओ। हमें तो कोनी किटण पहले अधराती आली टाइम थी किटण जो और आगे जो आप जो परणायो ओ लड़की आगे अधराती रो थाल लेन बैठी है, जिते वो जो महल दाखल हुआ तो पागोठिया माथे जाए तो नाग तैयार है भाल के भैया याद है, मैं तने कहूँ तू कहूँ परणी जाई कोनी, तो की करां मोटे यहाँ मोजी मार आई और मां कटारी खाई, मैं सुख री घड़ी बधती है, पण 1 लाख जाओ। देखो नाग के मने ठा है के जो विधाता रे लिखोड़ा वो लिखे एक लेख 1 लाख जा टले कोनी। और ये कारण करे मैं तने कह्यो तो, तैं के मैं तो पूछ्यो तो की करवाएड़ा, जो कर्म में जुको हुई, जुको हुई। और नाग आपने राजा रे कंवर बे बातां करे पड़्या जिते वो शहर में एक भंगण थी, वो भंगण ने कोई टाबर हुओ, और टाबर हुओ आधी रात रो, ये भंगी ने कहे के हूँ कष्टियोड़ी, मने भूख एड़ी लागी है, जो हूँ तो मने है के हूँ तो टाबर भुखाई। अन तू ये गांव रे में जा किसी टुकड़ो ले आ, जो भूख हूँ मौज औतरा, मने भूख हूँ मरे। अर भंगी ओथरे में निकलियो, जो माई बाप म्हारे लुगाई रे टाबर हुओ, कोई रोटी रो टुकड़ो दियो, टुकड़ो दियो। भंगी के आधी रात रो कुण देसी, तो गांव में जित राम है, कोई न कोई तो ना देसी। फिरते, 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 फिरते ये राजमहल, इयां महलां गोडी कर निकलियो। ये वो जो कन्या परणाई थी, उगी कहे के ए नाग अन म्हारो धणी तो यां बातां करे पड़े, हमें थोड़ी देर म्हारे हुआ गए, अन हूँ अधराती केना जमाई। जदे है जे बारी रे मांयने हाथ काढ़े नो भंगी ने थाल झलायो, 32 भोजन 33 थाल है, ओ राजा रो थाल जको भंगी है ज्यां दौड़ियो जको लपा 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 भंगण आगी भंगड़ियो है ज्यां डच डच वो खाए डकार खादी। के आधी रात रो एड़ो थाल तने के दीनो? तो के कई रातें बिलबिलाट घणा किया, जण छोरा मैं को ई कारण मना दीनो जो अपने राजा रा महल है, वो महलां गोडी करे, हूँ गली में आतो जते मना हाथ बाहर काढे दीनो तो को मैं डीठो हाथ रे में चूड़ो घातेड़ो तो बीजो तो कई है, तो ओळखे दीनो तो कई ठा कई कांकर हूँ तो ओथो दौड़ियो तन दीनो। अरे ये भंगण डकार खाए, हे भगवान, थारे घर में हाथ हुए तो ये अमर चूड़ो करे। और हमें वो टाइम पीरियड पूरो हुओ, ये वो नाग डंक बायो, एक बायो, बीजो बायो, ये कोई म्हारे तो कई कोनी। है, मन हूँ फूंक दियो जो आदमी खत्म हो गया, तो हुई कई कोनी ना। तो बड़े भीतर मने पोथी जोई आन दे दिखण, हूँ पोतरियो नहीं हूँ। अरे पाछो आलोप हो जाए ना, आपरे ये जो रिकॉर्ड डिठो मैं वो पोथी जोई तो ये कहे कि थारे घर में एड़ो कोई अन्न रो दाणो निकलियो को, जो को थारी 100 साल उम्र बधी भी। तो म्हारे मोटे हूँ, तू नाग बण्यो है, हूँ परणीजे अतीत गायो, म्हारे अंदर घर रो दाणो निकलियो कोनी, को करे? जते वो राणी बोली के मैं दीनो तो, एना थाल या भंगी रड़ा करतो जातो, वो दीनो, और पछे वो राजा राज कियो, और 100 साल उज्जैन माथे खादो पियो, आनंद कियो। तो ये साथ सगळा ना जय माता जी री। और आज घणा दिनों बाद में तो मैं हुणी हुणाई है, भूल चूक हुए तो माफ करया। जय माता जी री।